અમદાવાદ મ્યુનિસિપલ કોર્પોરેશનને ટેક્સ ઉઘરાવવા માટે લેણદારોના ઘરે ઢોલ વગાડવાની અને ઢોલ વગાડીને લેણદારોના ત્યાં વેરો ઉઘરાવવાના અભિયાનની શરૂઆત કરી હતી જેની સામે વિપક્ષે ઢોલ વગાડી માગણીઓ સાથે વિરોધ કર્યો હતો મ્યુનિસિપલ કોર્પોરેશન કમિશનર ઓફિસ બહાર ઢોલ વગાડવામાં આવ્યો હતો વિરોધના વિવિધ પોસ્ટરો લઈને કોંગ્રેસ વિપક્ષના નેતા હોદ્દેદારો અને કાર્યકર્તાઓએ સૂત્રોચ્ચાર કર્યા હતા અને જણાવ્યું હતું કે ઉદ્યોગપતિઓના કરોડોના ટેક્સ બાકી છે તો તેમના ઘર પાસે પણ ઢોલ વગાડવાની માંગ કોંગ્રેસે કરી હતી શહેરના પાણી અનેક હાડકેશ્વર બ્રિજ પ્રશ્નો રોડ રસ્તાને લઈને પણ આવેદનપત્ર આપીને આ બાબતે પણ તાકીદે પગલાં ભરવામાં આવે તેવી માંગ કરી હતી આવો જોઈએ અનોખા વિરોધની કેટલીક તસવીરો અને વિપક્ષના નેતા शहजाद खान पठानो निवेदन ढोल बजा रहे हैं और उनकी मांग ये है कि भ्रष्टाचारी नाम पर कब ढोल बजेंगे सड़क के मरम्मत मर के नाम पर कब ढोल बजेंगे शुद्ध पानी पीने के लिए कब बजेंगे वटवा हाउसिंग भ्रष्टाचार के लिए कब ढोल बजेंगे हारीकट कैनल पूरी होने के लिए कब ढोल बजेंगे बरसा के पानी के निकाल के लिए कब ढोल बजेंगे उसका जवाब अभी तक भारतीय जनता पार्टी और अहमदाबाद म्यूनिस्पल कारेशन पास नहीं लेकिन यहाँ पर उन्हें ये पड़ी है कि किस तरीके से जनता से टैक्स पैसा वसूला जाए और जनता के घर के पास झूठ बजाया जा रहा है ये बहुत बड़ी शर्म की बात है हमारी मांग है आज कमिश्नर से कि ये जो नीति ये जो नीतियाँ उन्होंने अपनाई है कि जनता से जबरन टैक्स वसूल नहीं और गरीब और मध्यम वर्ग के जनता से टैक्स वसूला जा रहा है अडानी अंबानी जैसे लोग जिनका 20 करोड़ से अधिक का टैक्स बाकी है उनके बाहर जाकर उनके ऑफिस के बाहर जाकर कौन से आई में ताकत है कि उनके ऑफिस के बाहर जाकर ढोल बजाए आज कांग्रेस पार्टी यही मांग को लेकर सभी कॉरपोरेटर मंडल हमारे जगदीश भाई नेता नीरव भाई और कांग्रेस पार्टी के सभी कॉरपोरेटर कमिश्चर सीट को मिलकर यहाँ पर आवेदन कर